چل آ ایک ایسی نظم کہوں، چل آ ایک ایسی نظم کہوں، جو لفظ کہوں وہ ہو جائے، بس اشک کہوں تو ایک آنسو تیرے گورے گال کو دھو جائے۔ میں آ لکھوں تو آ جائے، میں بیٹھ لکھوں تو آ بیٹھے، میرے شانے پر سر رکھے تو، میں نیند کہوں تو سو جائے۔ میرے شانے پر سر رکھے تو، میں نیند کہوں تو سو جائے۔ میں کاغذ پر تیرے ہونٹ لکھوں، تیرے ہونٹوں پر مسکان آئے، میں دل لکھوں تو دل تھامے، میں گم لکھوں وہ کھو جائے۔ تیرے ہاتھ بناؤں پینسل سے، پھر ہاتھ پہ تیرے ہاتھ رکھوں، کچھ الٹا سیدھا فرض کروں، کچھ سیدھا الٹا ہو جائے۔ میں آہ لکھوں تو ہائے کرے، بے چین لکھوں بے چین ہو تو، میں آہ لکھوں تو ہائے کرے، بے چین لکھوں بے چین ہو تو، پھر بے چین کا بے کاٹوں، مجھے چین ذرا سا ہو جائے۔ ابھی عین لکھوں تو سوچے مجھے، پھر شین لکھوں تیری نیند اڑے۔ ابھی عین لکھوں تو سوچے مجھے، پھر شین لکھوں تیری نیند اڑے۔ جب کاف لکھوں تجھے کچھ کچھ ہو، میں عشق لکھوں تجھے ہو جائے۔ ذرا سی دیر ٹھہر کر سوال کرتے ہیں، سفر سے آئے ہوں کا خیال کرتے ہیں۔ میں جانتا ہوں مجھے مجھ سے مانگنے والے، پرائی چیز کا جو لوگ حال کرتے ہیں، وہ دستیاب ہمیں اس لیے نہیں ہوتا، ہم استفادہ نہیں دیکھ بحال کرتے ہیں۔ وہ عشق جس کے گنے جا چکے ہیں دن، ہم اس چراغ کی سانسیں بحال کرتے ہیں۔ بڑا اوکھا اے ٹھرک وفاواں دا، تابے دار نبھاندیاں مر ویندن، کئی دل دے تاج محل دے وچ شکار سدھاندیاں مر ویندن۔ ہوئی پیار دی کدی نہیں ختم کہانی، لجدار نبھاندیاں مر ویندن، چنگے لوگ حیات محبتاں دے کردار نبھاندیاں مر ویندن۔ سوکھ ویکھیا نہیں ساری زندگی وچ، انج دکھاں وچ عمر نبھائیے، جنہاں نال وفا دے وعدے ہن انہاں ہر تھوں سنگت پنائیے۔ تے کچھ ویکھ کے بار غریبی دا میتھوں لگدیاں کند کترائیے، چلو نب گئیے درد تنگیاں وچ اس جگ دی سمجھ تے آئیے۔ ایک واری بول غریباں نال میرا سونا ڈول نوابے، تیرے واسطے بہو ہی راندا ہاں میں ہر ویلے بے تابے۔ میں ستے پیاں وی بس ویندا ہکا تیرے چن مائی کھابے، سچی گل اے سجن ناراض نہ ہوویں تیتھے مرداں ہاں دریابے۔ بندہ رب دے دتیاں رائی سکدا ہے، کوئی بشر رجا نہیں سکدا، عثمان اس بار نو سٹ گتیے بندہ جس نو چاہ نہیں سکدا۔ بندہ بے شک ذات وٹا لوے اوقات وٹا نہیں سکدا، بعد نسلہ دین بلا سکدا ہے پر راٹ بلا نہیں سکدا۔ وڈی چاہت نال جناب توانوں کیتا قسم میں سی سینڈے، تواڈے نال ضروری گل کرنی کرو ایک واری کال اٹینڈے۔ لکھاں سونے ویکھن دنیا تے تواتے ہو گئی دل بھر اینڈے، تواڈے مگر جان بلائی بیٹھاں کداں بن سو بیسٹ فرینڈے۔ اسا ماڑے ہاں چلو ماڑے سہی، ساڈے شکوے کر تیدا حق بندا ہے،
ਸਾਕੋ ਦੁੱਖ ਦੀ ਫਾਂਸੀ ਲਾ ਢੋਲਾ, ਸਾਡੇ ਦੁੱਖ ਨਾ ਭਰ ਤੇਦਾ ਹੱਕ ਬਣਦਾ। ਅਸਾਂ ਮੋਤੀ ਤਾਂ ਅਨਮੋਲ ਹਾਸੇ, ਸਾਕੋ ਆਖ ਪੱਥਰ ਤੇਦਾ ਹੱਕ ਬਣਦਾ। ਤੇ ਕੋ ਮੁਫਤ ਜੋ ਮਜ਼ਰ ਮਿਲ ਗਿਆ, ਸਾਡੀ ਕਦਰ ਨਾ ਕਰ ਤੇਦਾ ਹੱਕ ਬਣਦਾ। ਹਾਈ ਬਖਤ ਤੇ ਕਾਲਾ ਮੈਸੇਜ ਕਰਨੇ ਨੇ ਰਾਤੀ ਸਜਣ ਚਲਾ ਕੇ, ਲੱਗਾ ਜ਼ਰਾ ਜਿਹਾ ਫੇਰ ਨਸੀਬਾਂ ਨੂੰ ਗੇ ਲਗਵਤ ਫੋਨ ਤੇ ਲਾ ਕੇ। ਤੇ ਜਿਹੜਾ ਚੁੰਮਦਿਆਂ ਚੁੰਮਦਿਆਂ ਥੱਕਦਾ ਨਾ, ਮੇਰੇ ਪੈਰ ਦੀ ਚਾਚਾ ਖਾ ਕੇ। ਅੱਜ ਉਸੇ ਬੰਦੇ ਕਸਮ ਕਰ ਸਟਿਆ, ਮੇਰਾ WhatsApp ਨੰਬਰ ਬੁਲਾ ਕੇ। ਔਖੇ ਪੈਂਡੇ ਰੱਬ ਨਾ ਲੱਭਿਆ, ਥੱਕ ਹਾਰ ਗਏ ਸੋ ਗਏ ਭੁੱਲਿਆ। ਮਸਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਉਮਰ ਗੁਜ਼ਰ ਗਈ, ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਖੋ ਗਏ ਭੁੱਲਿਆ। ਦਿਨ ਲੰਘ ਗਏ ਸੁੱਖਾਂ ਵਾਲੇ, ਗਮਾਂ ਦੀ ਆ ਗਈ ਰਾਤ ਵੇ ਭੁੱਲਿਆ। ਕੱਲੀ ਜਾਨ ਤੇ ਗੁੱਪ ਹਨੇਰਾ, ਸੰਗੀ ਛੱਡ ਗਏ ਰਾਹ ਵਿੱਚ ਵੇ ਭੁੱਲਿਆ। ਅਸਾਂ ਖਤ ਪੈ ਲਿਖਦੇ ਸਜਣਾ ਨੂੰ, ਸਾਨੂੰ ਲਿਖਦਿਆਂ ਲਿਖਦਿਆਂ ਰਾਤ ਹੋ ਗਈ। ਫਿਰ ਇੰਜ ਹੋਇਆ ਅੱਖੀਆਂ ਚੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੰਝੂਆਂ ਦੀ ਬਰਸਾਤ ਹੋ ਗਈ। ਮੈਨੂੰ ਲਿਖਦਿਆਂ ਲਿਖਦਿਆਂ ਨੀਂਦ ਆ ਗਈ, ਇੰਜ ਮਿਹਰਬਾਨ ਰੱਬ ਦੀ ਜ਼ਾਤ ਹੋ ਗਈ। ਜਿਸ ਸਜਣ ਦੀ ਦੀਦ ਨੂੰ ਉਡੀਕਦੇ ਸਾਂ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਖੁਆਬ ਦੇ ਵਿੱਚ ਮੁਲਾਕਾਤ ਹੋ ਗਈ। ਅਲਫ ਅੱਗ ਲੱਗੀ ਵਿੱਚ ਸੀਨੇ ਦੇ, ਸੀਨਾ ਤਪ ਕੇ ਵਾਂਗ ਤੰਦੂਰ ਹੋਇਆ। ਕੁਝ ਲੋਕਾਂ ਦੀਆਂ ਤਾਣਿਆਂ ਮਾਰ ਦਿੱਤਾ, ਕੁਝ ਸੱਜਣ ਅੱਖਾਂ ਤੋਂ ਦੂਰ ਹੋਇਆ। ਇੱਕ ਸ਼ੀਸ਼ਾ ਲਿਆ ਸੀ ਯਾਰ ਨੂੰ ਵੇਖਣ ਲਈ, ਉਹ ਵੀ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਡਿੱਗ ਕੇ ਚੂਰੋ ਚੂਰ ਹੋਇਆ। ਬੁੱਲੇ ਸ਼ਾਹ ਲੋਕੀ ਹੱਸ ਕੇ ਯਾਰ ਮਨਾ ਲੈਂਦੇ, ਸਾਡਾ ਰੋਣਾ ਵੀ ਨਾ ਮਨਜ਼ੂਰ ਹੋਇਆ। ਬਾਕੀ ਕੁਝ ਨਹੀਂ ਜੋੜਿਆ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਿੱਚ, ਪੈ ਲੱਗਦੇ ਸਿਰਫ ਬਣਾਏ ਹਨ। ਰੰਗ ਲਾ ਕੇ ਆਪਣਿਆਂ ਬਖਤਾਂ ਦੇ ਸਜਣਾ ਦੇ ਨਾਂ ਚਮਕਾਏ ਹਨ। ਨਹੀਂ ਲੱਗਦਿਆਂ ਨੂੰ ਮਹਿਸੂਸ ਕਰਾਇਆ, ਡੰਗ ਜੇ ਵੀ ਔਖੇ ਆਏ ਹਨ। ਲੁਕਮਾਨ ਪਿਆਰ ਬਣਾਏ ਨੇ, ਘਾਟੇ ਜਲ ਕੇ ਸੱਜਣ ਬਚਾਏ ਹਨ। ਲੱਖਾਂ ਸੋਹਣੇ ਵੇਖਣ ਦੁਨੀਆ ਤੇ ਤੁਹਾਤੇ ਹੋ ਗਈ ਦਿਲ ਭਰ ਐਂਡੇ। ਤੁਹਾਡੇ ਮਗਰ ਜਾਨ ਬੁਲਾਈ ਬੈਠਾ, ਕਦਾਂ ਬਣ ਸੋ ਬੈਸਟ ਫਰੈਂਡ ਏ। ਤੇ ਮੇਰਾ ਹਾਲ ਸਬੂਤ ਹੈ ਉਜੜਨ ਦਾ, ਆਗਾਜ਼ ਵੀ ਮੈਂ ਅੰਜਾਮ ਵੀ ਮੈਂ। ਬੰਦੇ ਜਾਣਦੇ ਹਨ ਪਹਿਚਾਣਦੇ ਨਹੀਂ, ਮਸ਼ਹੂਰ ਵੀ ਮੈਂ ਗੁੰਮਨਾਮ ਵੀ ਮੈਂ। ਉਹ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ ਬਾਤ ਮਿਲ ਗਈ ਹੈ, ਕਾਮਯਾਬ ਵੀ ਮੈਂ ਨਾਕਾਮ ਵੀ ਮੈਂ। ਮਿਡ ਸ਼ੱਕ ਗੁਨਾਹ ਹਨ ਗਰਦਨ ਤਾਈ ਮਾਸੂਮ ਵੀ ਮੈਂ, ਬਦਨਾਮ ਵੀ ਮੈਂ। ਬਣੀ ਆਦੀ ਅੱਖ ਜਗਰਾਤੀਆਂ ਦੀ, ਜਦਾਂ ਖਾਬ ਸੁਹਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਗਏ। ਉਹੀ ਤਲਬ ਸ਼ਰਾਬ ਤਾਂ ਸਾਕੀ ਦੇ, ਯਕ ਲਖਤ ਮੈਂ ਖਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਗਏ। ਨਫ਼ਰਤ ਦੇ ਡਰ ਤੋਂ ਉਲਫਤ ਤੇ ਚੁਰਹਾਰ ਅਫਜ਼ਾਨੇ ਬੰਦ ਹੋ ਗਏ। ਜਦਾਂ ਦਰਦ ਵਜੂਦ ਚੋਂ ਜਦ ਨਿਕਲੀ, ਦਿਲ ਭਰ ਦੇ ਤਾਣੇ ਬੰਦ ਹੋ ਗਏ। ਮੈਨੂੰ ਦਿਲ ਨਾ ਦੇ ਤਸਵੀਰ ਚਾ ਦੇ, ਤੋੜ ਸੀਨੇ ਨਾਲ ਤੇ ਲਾਈ ਰੱਖਸਾਂ। ਮੈਨੂੰ ਦਿਲ ਨਾ ਦੇ ਤਸਵੀਰ ਚਾ ਦੇ, ਤੋੜ ਸੀਨੇ ਨਾਲ ਤੇ ਲਾਈ ਰੱਖਸਾਂ। ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਕਾਗਜ਼ ਬੋਲਦੇ ਨਹੀਂ, ਪਰ ਕੋਈ ਤੇ ਖੇਡ ਬਣਾਈ ਰੱਖਸਾਂ। ਰਾਸੀ ਮੇਡੇ ਕੋਲ ਅਮਾਨਤ ਤੇਡੀ, ਇਹਨੂੰ ਪਰਦਿਆਂ ਹੇਠ ਲੁਕਾਈ ਰੱਖਸਾਂ। ਜਦੋਂ ਹਿਜਰ ਦਾ ਸ਼ਾਕਰ ਵਕਤਾ ਸੀ, ਇਹਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਮਨ ਪਰਚਾਈ ਰੱਖਸਾਂ। ਸਾਨੂੰ ਮੂੰਹ ਦੇ ਬਾਹਰ ਅਚਾਨਕ ਛੱਡ ਕੇ ਤੁਸਾਂ ਕੀਤਾ ਢੇਰ ਕਮਾਲ ਏ। ਅਸਾਂ ਸੋਚਿਆ ਸਿਰ ਦੇ ਸਾਈਂ ਬਣ ਤੋਂ ਆਈ ਸਾਡਾ ਗਲਤ ਖਿਆਲ ਏ। ਚਲੋ ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਦਰਦ ਨੂੰ ਸੱਟ ਗਤਿਆਂ ਰਾਜ਼ੀ ਹੋ ਗਏ ਨਹੀਂ ਬਾਈ ਵਾਲੇ। ਤੁਸਾਂ ਸੱਟ ਗਤਿਆ ਤਾਂ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ, ਰੱਬ ਦੀ ਜ਼ਾਤ ਤਾਂ ਨਾਲ ਏ।
बुक्का दुश्मन इंशाअल्लाह कोई ना आवे, बुक्के जान भी वेच छुड़ेंदे बंदे भोकदे चले होए वेख्या है, ईमान भी वेच छुड़ेंदे सोने वर्गा घर ते तरका चाके सामान भी वेच छुड़ेंदे वेख वेंदन यूसफ नाल अपने मेहमान भी वेच छुड़ेंदे ते जदों शाम हो वंजनी उन्हां आ वंजना, उदों वसदियां छोड़ के जोकां मेरे आके सामना सीने ते उतों निकी निकी मारनियां टोकां इंज राज ने भावनी जिवें आखरी होवे कर लैनियां पूरियां शौकां वात अख हयात दी कोई ना खुलनी दमियान जगावना लोकां ते दिल याद ना कर उन्हां सजना नू मिन दर्द शदीद हो वेंदन बोल यार पुराने वेंदे हैं जदां दौर जदीद हो वेंदन हैं लोग पुजारी पैसे दे सरेआम खरीद हो वेंदन रले खा के नचमी समझ नहीं आउंदी बंदे क्यों बेदीद हो वेंदन ते चास बेलियां बाज भी काई नहीं होंदी बंदा ढेर नवाब भी होवे नहीं कागजी फुल खुशबो देंदा हम शक्ल गुलाब भी होवे बंदा नस्ली दर्द सियाब तरंद है भावें विच गुरदाव भी होवे ढीडों खोटे बशर दी बख्शिश काई नहीं मथे लाख महराब भी होवे सैर बर मिलदे न रास्ते विच अनवान खसूसी एक हुंदा है इंसान दे उजड़न वसन दा इम्कान खसूसी एक हुंदा है जिवें राज किसे तकरीब दे विच मेहमान खसूसी एक हुंदा है इंजे हर इंसान दी जिंदगी विच इंसान खसूसी एक हुंदा है मैं फर्ज करां तू जालिम है महबूब जो हैं तेनू जुड़दा है मैं फर्ज करां तेनू फुरसत नहीं ते ना होवे महबूब जो हैं तेनू जुड़दा है तू हिक्को गल बस फर्ज च कर मैं कुछ भी नहीं इंसान ते हाँ कि जेड़ा प्यार खलूस नू समझे नहीं उन्नू चाहण दा फायदा कोई नहीं ते कद संगत दी रेत ते अरियां ते बेली पाण दा फायदा ही कोई नहीं ते कच्चे फल नू दिल भर बूटियां तो का ढाण दा फायदा ही कोई नहीं जिथे लगदे कासिम नजर ना आवान उथे राण दा फायदा ही कोई नहीं क्या खूब शाम थी जवान वो क्या खूब शाम थी जवान वो रो रहा था लग के गले नादान वो ना मिले तो मर जाऊंगा ये कहा उसने ना मिले तो मर जाऊंगा ये कहा उसने छोड़कर हमें कर गया हैरान वो ना कोई रिश्ता रहा ना कोई वफा ना कोई रिश्ता रहा ना कोई वफा चला गया बन के अनजान वो कहा उसने कि मैं सिर्फ तेरा कहा उसने कि मैं सिर्फ तेरा झूठा था कितना इंसान वो झूठा था कितना इंसान वो आएगा ख्याल तो रोएगा आमर आएगा ख्याल तो रोएगा आमर एक दिन ज़रूर होगा परेशान वो दिल तड़पता है एक ज़माने से दिल तड़पता है एक ज़माने से आ भी जाओ किसी बहाने से बन गए दोस्त भी मेरे दुश्मन बन गए दोस्त भी मेरे दुश्मन एक तुम्हारे करीब आने से जब तुम्हें अपना बना ही लिया जब तुम्हें अपना बना ही लिया कौन डरता है फिर ज़माने से आप भी दुनिया से दुश्मनी ले लो आप भी दुनिया से दुश्मनी ले लो दोनों मिल जाएं इसी बहाने से वो पानी की लहरों पे क्या लिख रहा था वो पानी की लहरों पे क्या लिख रहा था खुदा जाने हरफे दुआ लिख रहा था
मोहब्बत में नफ़रत मिली थी उसे भी, मोहब्बत में नफ़रत मिली थी उसे भी, जो हर शख्स को बेवफा लिख रहा था, जो हर शख्स को बेवफा लिख रहा था। लिखा जिसने नावल वफा का अधूरा, लिखा जिसने नावल वफा का अधूरा, वही प्यार की इंतहा लिख रहा था। भला करते करते गुजारी जिंदगी, भला करते करते गुजारी जिंदगी, मगर फिर भी खुद को बुरा लिख रहा था। जरा उसकी आंखों से आंसू ना निकले जिस वक्त वो लफ्ज़े सज़ा लिख रहा था। नमाज़े मोहब्बत में वो अपने, नमाज़े मोहब्बत में वो अपने हुए थे जो सजदे क़ज़ा लिख रहा था। ये अजीब खेल है इश्क का, ये अजीब खेल है इश्क का, मैंने आप देखा है ये मौजज़ा। वो जो लफ्ज़ मेरे गुमा में थे, वो जो लफ्ज़ मेरे गुमा में थे, वो तेरी ज़ुबान पर आ गए। मेरी उम्र से ना सिमट सके, मेरी उम्र से ना सिमट सके, मेरे दिल में इतने सवाल थे। तेरे पास जितने जवाब थे, तेरे पास जितने जवाब थे, तेरी एक निगाह में आ गए। दिल लुटाया है जान भी लुटा दूंगा, दिल लुटाया है जान भी लुटा दूंगा, है प्यार तुझसे एक दिन दिखा दूंगा। अभी याद है तेरे सितम सभी, अभी याद है तेरे सितम सभी, मगर यकीनन एक दिन भुला दूंगा। जो चाहो तुम तो वादा है मेरा, जो चाहो तुम तो वादा है मेरा, वफा करना भी तुमको सिखा दूंगा। जो हो कोई उम्मीद तेरे आने की, जो हो कोई उम्मीद तेरे आने की, पलके बिछा तेरे रास्ते सिजा दूंगा। कभी कभी करता है शिकायत तेरी, कभी कभी करता है शिकायत तेरी, किसी दिन दिल अपना भी जला दूंगा। जिस दुनिया से गुज़र जाते हैं, जिस दुनिया से गुज़र जाते हैं, ऐसा करते हैं कि मर जाते हैं। कैसे होते हैं बिछड़ने वाले, हम ये सोचे भी तो डर जाते हैं। अब ना देखो मेरी बंजर आँखें, अब ना देखो मेरी बंजर आँखें, चढ़ते दरिया तो उतर जाते हैं। धूप का रूप रचाने वाले, धूप का रूप रचाने वाले, शाम को और निखर जाते हैं। तुम कहाँ जाओगे सोचो, तुम कहाँ जाओगे सोचो, लोग थक हार के घर जाते हैं। अभी सूरज नहीं डूबा ज़रा शाम होने दो, अभी सूरज नहीं डूबा ज़रा शाम होने दो, मैं खुद ही लौट जाऊंगा मुझे नाकाम होने दो। मुझे बदनाम करने के बहाने ढूंढते हो क्यों, मुझे बदनाम करने के बहाने ढूंढते हो क्यों, मैं खुद हो जाऊंगा बदनाम पहले नाम होने दो। अभी मुझको नहीं करता एतराफ़ इश्क़ तुमसे, मैं सब तस्लीम कर लूँगा ये चर्चा आम होने दो। फिर किसी याद ने है रात भर जगाया मुझको, फिर किसी याद ने है रात भर जगाया मुझको, क्या सज़ा दी है मोहब्बत ने खुदाया मुझको। दिन को आराम है ना रात को चैन है, दिन को आराम है ना रात को चैन है, जाने किस खाक से हैं कुदरत ने बनाया मुझको।
दुख तो ये है कि ज़माने में मिले गैर सभी। खामोशी में हम अपने ख्यालात का भी हिसाब रखते हैं। खामोशी में हम अपने ख्यालात का भी हिसाब रखते हैं। जब बात करते हैं तो अपनी हर बात का भी हिसाब रखते हैं। क्या दिनों की बात करते हो तुम मौसम हिजर में, क्या दिनों की बात करते हो तुम मौसम हिजर में। हमसे पूछो जो लम्हात का भी हिसाब रखते हैं। चंद घड़ी बैठकर ही वापस के लिए तैयार हो गए। चंद घड़ी बैठकर ही वापस के लिए तैयार हो गए। कैसे बेदर्द हैं कि मुलाकात का भी हिसाब रखते हैं। हिफाजत करते हैं वो फूलों की अपने गिर्द बार लपेट कर। हिफाजत करते हैं वो फूलों की अपने गिर्द बार लपेट कर। कितने खुद गर्ज बाग हैं जो अपनी सौगात का भी हिसाब रखते हैं। कुछ देर बालकोनी में टहलना फिर जाके सो जाना। कुछ देर बालकोनी में टहलना फिर जाके सो जाना। कितने कमाल शख्स हैं जो अपनी आदत का भी हिसाब रखते हैं। क्यों हंसने को दिल करता है जब ख्वाब भी सारे टूट गए। क्यों हंसने को दिल करता है जब ख्वाब भी सारे टूट गए। अब कहने से क्यों डरता है जब ख्वाब भी सारे टूट गए। अफसाना से वो झूठ हुए जो जागते में सब देखे थे। अफसाना से वो झूठ हुए जो जागते में सब देखे थे। जी ठंडी हाय बरता है जब ख्वाब सारे टूट गए। मेरा प्यार तो पूरा हो ही गया अब साथ रहेंगे जन्नत में। मेरा प्यार तो पूरा हो ही गया अब साथ रहेंगे जन्नत में। दिया सरहाने जलता है जब ख्वाब सारे टूट गए। कभी तन्हा तो कभी महफिल में उदास हो गए। कभी तन्हा तो कभी महफिल में उदास हो गए। पहले हम खुद में आम थे अब खास हो गए। झगड़े हम इस अदा से कि झगड़े को नाज हो। झगड़े हम इस अदा से कि झगड़े को नाज हो। दूर थे पहले जिनसे अब पास हो गए। अल्लाह वास्ते कदी कदी बोलिया कर तेरी चुप सानू मार गते सी। ते परेशान ना हो वह होनी है जड़ी रब दी ज़ात करे सी। ते अगे उधर मुंह वध लगदे हन मेरा नेत दा चन पदे सी। मेरे जिंदियां तू परेशान होवे मैनू कौन हयात सदे सी। ते परवाज़ च फर्क हज़ारा होंदे केड़ा जोड़े बाज ते कान दा। ओवे तंद मजबूत ना दागियां दी एतबार नू होंदा लांदा। सीधे राह ते हर कोई टोर लेंदा संगी ओ जड़ियां औखियां राह दा। जेड़ा दरखत हयात ना धुप डग सके केड़ा लालच उस दी छां दा। तोएं बशर दी मुफ्त गुलामी चों अगे कुछ नहीं साजद खटिया। खुद गर्जियां तू दिल चल गया है सानू कहीं नहीं चाया पटिया। तू जान ते तेरे कम जानन वदा ज़हन जनाब तो हटिया। मेरा दिल लाई सजन कढ़ावना ना जट खेडिया ते बन सटिया। ते असां मंडी शहर दे वासियां सानू आउंदी ए लजपाली। वड्डे जिगरे आले लोग असी साडा खून है सजन हलाली। जाग जान दा राह सब संगतां वे साडा है करदार मसाली। भावें दर ते दुश्मन आ जावे नहीं कतन बवांदे खाली। ते रब साइयां रहती तकती तू एक लफ्ज़ निकड़े मटाचा। 5 वक्त इबादत मैं करसा मेरे रोंदे नैन हसाचा। तू आप रहीम करीम जो है मेरे उजड़े बख्त बनाचा। बाकी किस्मत मेरी अपनी है एक बार ता सजन मलाचा। भज भज के दिल बर मगर तुहाडे मेरी जिंदगी गुल हो गई है।
ਤੇ ਮੇਰੇ ਸਾਵਾਂ ਦੇ ਘੜਿਆਲ ਦੀ ਸੂਈ ਹੁਣ ਰੁਕਦੀ ਥੜਕਦੀ ਪਈ ਏ ਤੇ ਗਿਆ ਸੜ ਭੁਜ ਤਨ ਤੋਂ ਮਾਸ ਮੇਰਾ ਹੱਡੀਆਂ ਦੀ ਮੁੱਠ ਰਹਿ ਗਈ ਏ ਮੇری حالت ویکھ کے بال بھی آدھے نے قاسم شخص نشیے بے دہانی میں کچھ نقصان ہوا کہ دل پریشان ہوا ہے بے دہانی میں کچھ نقصان ہوا کہ دل پریشان ہوا ہے معصیت کا شاید انجام ہوا ہے کہ دل پریشان ہوا ہے وہ بارہا قربت کا احسان جتلاتا تھا جب ہم خوش تھے وہ بارہا قربت کا احسان جتلاتا تھا جب ہم خوش تھے وہ بھی شخص اب انجان ہوا ہے کہ دل پریشان ہوا ہے بڑی سے بڑی مشکل بھی سہ لیتے تھے مسکان کی آڑ میں بڑی سی بڑی مشکل بھی سہ لیتے تھے مسکان کی آڑ میں اب باد نسیم کا جھونکا بھی طوفان ہوا ہے کہ دل پریشان ہوا ہے خدا کو بھول بیٹھے تھے اس کی نوازشوں میں خدا کو بھول بیٹھے تھے اس کی نوازشوں میں رائے خدا میں اب بے بہا قربان ہوا کہ دل پریشان ہوا ہے جتنا خوش رہے خوش رہنا ہی تو زندگی ہے جتنا خوش رہے خوش رہنا ہی تو زندگی ہے تو اب کچھ ہی دن کا مہمان ہوا کہ دل پریشان ہوا ہے شام ڈھلتے ہی میرا دل پگھلنے لگتا ہے شام ڈھلتے ہی میرا دل پگھلنے لگتا ہے جیسے کوئی پیمانہ جامی سے بچھڑنے لگتا ہے محبت میں کتنا درد ہے میں تو تب سمجھا محبت میں کتنا درد ہے میں تو تب سمجھا پروانہ دکھتی ہوئی موم سے جا ملنے لگتا ہے مدت سے میں معاشرے کی اس بے دردی کو نہ جان پایا مدت سے میں معاشرے کی اس بے دردی کو نہ جان پایا پھول تب ہی مسلا جاتا ہے جب وہ کھلنے لگتا ہے زخم دینا تو بے رحمی زخم سہنا کیوں بدگمانی زخم دینا تو بے رحمی زخم سہنا کیوں بدگمانی یہاں زخم خریدا جاتا ہے جب وہ سلنے لگتا ہے کب سے ایک آنسو میں نے پلکوں پہ سجا رکھا ہے کب سے ایک آنسو میں نے پلکوں پہ سجا رکھا ہے تنہائیوں سے تعلق میں نے برسوں سے بنا رکھا ہے اس بار بھی یہ برسات مجھے مہلت نہیں دے گی اس بار بھی یہ برسات مجھے مہلت نہیں دے گی اس سے ملنے کا انتظار میں نے صدا رکھا ہے آج صبح سے مجھے ایک بے چینی سی لاحق ہے آج صبح سے مجھے ایک بے چینی سی لاحق ہے کل رات تیری یادوں کو جو دل سے جدا رکھا ہے تو پاس ہو تو تجھے دیکھنے سے ہی فرصت نہیں ملتی قدرت نے تجھے دیکھنے بھی میں کیا اکیلے چھوڑ جاتے ہو یہ تم اچھا نہیں کرتے اکیلے چھوڑ جاتے ہو یہ تم اچھا نہیں کرتے ہمارا دل جلاتے ہو یہ تم اچھا نہیں کرتے کہا بھی تھا یاری ہے یاری ہی رکھو اس کو کہا بھی تھا یاری ہے یاری رکھو اس کو تماشا جو بناتے ہو یہ تم اچھا نہیں کرتے اٹھاتے ہو سر محفل فلک تک تم ہمیں اٹھاتے ہو سر محفل فلک تک تم ہمیں لیکن اٹھا کر جو گراتے ہو یہ تم اچھا نہیں کرتے کوئی جو پوچھ لے تم سے کہ رشتہ کیا ہے اب ہم سے کوئی جو پوچھ لے تم سے کہ رشتہ کیا ہے اب ہم سے تو نظروں کو جھکاتے ہو یہ تم اچھا نہیں کرتے بکھر جائیں اندھیروں میں سہارا تم ہی دیتے ہو بکھر جائیں اندھیروں میں سہارا تم ہی دیتے ہو مگر پھر چھوڑ جاتے ہو یہ تم اچھا نہیں کرتے ہم مر گئے تو سب کو دفنانے کی فکر ہوگی کسی کو قبر کی تو کسی کو لے جانے کی فکر ہوگی
میرا نام پکارا جائے گا مسجد کے میناروں میں، میرا نام پکارا جائے گا مسجد کے میناروں میں، کہیں دیر نہ ہو جائے جنازے کی فکر ہو گئی۔ پہلے روتے تھے میرے مرنے کے افسوس میں، پہلے روتے تھے میرے مرنے کے افسوس میں، ہم چلے گئے تو ان کو کھانے کی فکر ہو گئی۔ جو ہی شام ہوگی پریشانی بڑھ جائے گی، جو ہی شام ہوگی پریشانی بڑھ جائے گی، کتنے مہمان آئیں گے سلانے کی فکر ہوگی۔ پھیکے چاول بنائیں گے سب گوشت بنائیں گے، پھیکے چاول بنائیں گے سب گوشت بنائیں گے، سب کو برادری میں عزت بنانے کی فکر ہوگی۔ آ